लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पे फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना। संगवारी हो, हमन जात हन आज पहली बार खेड़ी में। देख सकत हो, ये गाड़ी में हमन चार झन संगवारी मन जावत हन खेड़ी वाला मन के इंटरव्यू ले बर कि कैसे कैसे इमन ह आथे जाथे, खेत खार म रहिथे, तेखर इंटरव्यू ले बर आए हन। त आवा देखथन आगे का बोलथे उमन ह, पूछ धास करबो, जेन भी होही। कल सुबह पनवेल निकलना है। पहुंच चुके हैं भेड़ी वाला के डेरा में। आप मन देख सकत हो कि आसपास नजारा, आगे पीछे सब चीज ला दिखा यार, कि मन ला ये सामने में ताल वाल पाले, देख सकत हो आप मन हा। अभी तो भेड़ी मन हा चरे बर गए, लेकिन अभी आसपास में ऊँटे मन हवा, इमन हा। दोस्त मन आए हन कि आज पहली बार हमन चैनल में ये वीडियो ला डालबो, ठीक है। आवा संगवारी हो, देखथन। ये हवा इखर पास तीन ठो ऊँट है, लेकिन हमन पहला नंबर के साथ मिल के आए हन। अब हमन दूसरा नंबर के ऊँट के पास आए हन, देखथन ये बैठे रहिस, लेकिन हमन ला देखिस त उठ गए, ठीक है। ये अपन हाथ गोड़ ला देख तो कैसे कैसे करत हे, जूम कर तो एखर साइड ला। अभी हवा दूसरा नंबर के। आवा संगवारी हो, देखथन कि का करथे हा। तो मोला तो डर लगत भारी संगवारी, काबर कि ये हा थोकन खतरनाक लगत हे, बैठे रहिस तेन उठ के हमन ला देखिस त। अब हमन जाथन तीसरा नंबर के ऊँट म देखथन। थोड़ा बच्चा सन लगत हे ऊँट ह, हमन दूनों झन बच्चा हवय। अउ काय का हो गे, माछी कांजी घूमत हे, घाव वाव हो गे, देख सकथव। जूम कर तो कका सामने से। ये ह थोकन बच्चा थोकन जिराफ असन लगत हे। हाँ। आवा देखथन कि कैसे कैसे इमन तो कोई रिएक्शन ही नहीं देथे, आसपास में आथन त रिएक्शन ही नहीं दे, कुछ नहीं करे इमन ह, लेकिन तभो ले डर लगथे हमन ला। छुहू हू कि नहीं बोले हवा। ये तो कहाँ लेगा सच का कहे लगा, ऊँट लगा? पानी पियाए ला तो अब ऊँट ला एक कका पानी पियाए बर लेगथे, ऊँट मन ला देखथन कि पानी कतेकन पीथे, का करथे। ये दे सबो ऊँट ला एक साथ लेगथे संगवारी हो। ये अपन ऊँट ला देख कैसे पकड़े हे अपन हाथ से गेरवा ल ओखर। अब सामने चल के देखथन, ठीक है, इंटरव्यू ले बर। त आप मन देखा वीडियो ला, का का पूछ धाछ करथन जेन भी है। जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। त कका बता कि कते कौन गांव के हरो तुमन, आप मन? गुजरात के हन बाबू। गुजरात के, गुजरात के कौन से जिला के हरो? कच्छ भुज के। कच्छ भुज के। ओ गांव कौन से पड़थे आप मन के? गांव में अंजार पड़थे वहाँ। अंजार? हाँ। यहाँ से लगभग गुजरात कते किलोमीटर पड़ जाथे? 1500-1600 किलोमीटर। 15, वहाँ से मतलब आप मन हा पैदल आथव कि? पैदल यात्रा है। पैदल यात्रा आथव आप मन, ठीक है? हाँ। पैदल यात्रा आथव आप मन हा। हाँ। बहुत अच्छा करथव, त पैदल यात्रा आथव यहाँ से। हाँ। तो बस से ऊँट ऊँट भेड़ी वेड़ी मतलब सब कैसे करथव? पैदल ऐसे चराते घुमाते। चराते घुमाते मतलब उधर से, है ना? हाँ। त कि आप मन ही छत्तीसगढ़ में साल भर रहिथव? हाँ, साल भर 12 महीना इधर ही। 12 महीना रहिथव। त वहाँ घर मन कैसे, घर वर? अब ये धंधा खातिर घूमना पड़थे ना गा। धंधा। बहुत तेज हो रहा है। धंधा खातिर त एमा आप मन ला का इसे मतलब ए का होत हे? रोजी रोटी जी चलथे, अउ का है? रोजी रोटी चलथे, त भेड़ी वेड़ी मन सब चराथन, घुमाथन, हाँ, बाल बेचथन। बेचथव, बाल वाल सब बेचथव। हाँ, हाँ। त अभी तो कुछ बाल वाल मन ओदे पास पड़े, तो वो सब बीन के इकट्ठा करथन, अच्छा, बोरी बोरी में भरथन। वो मन ला। हाँ। ठीक, बहुत अच्छा। हाँ। हाँ। अउ भेड़ी वेड़ी लेत होही कोनो, त बेच डरथव? हाँ, जैसे काम पुरता बेच देथन गा। काम के पुरता, अपन जरूरत के पुरता, पैसा के जैसे जैसे जरूरत है वैसे वैसे। नहीं। त मैं तो ओ दिन अउ आए रहे हूँ आप मन के पास घूमे बर, त ओ दिन तंबू उम्बू कुछ नहीं लगे रहिस, ऐसे पानी बहुत गिरे परसों के दिन, परेशान। हाँ, त उही चलत पूछत हँव, ए साइड का है, बादल वादल बहुत गरजिस हवय, पानी वानी बहुत गिरिस हवय। अब ऊपर वाला भरोसा है। हाँ, त मतलब कहीं दुख तकलीफ परेशानी वरसानी थोड़ी होइस हे? नहीं हो जा, बाहर रहबे तो भैया कैसे नहीं होइगा? हाँ, वो तो होइच हे, लेकिन तभो ले ज्यादा हाँ, नहीं होइस हे इतना। रात का वो सांप वाप के जैसे सब ऊपर वाला के भरोसा। मरना है क्या भोसड़ी के? मरना है, तेरे को डर नहीं लगता? ऊपर वाला के भरोसा, अपन सब खुश, है नहीं? उहीच ला आज ओकरे कारण हमन आज आए हन आप मन मेर। ठीक है, बढ़िया है कि गलत करे? नहीं, नहीं, बढ़िया करे। ठीक है नहीं? हाँ, ओकरे कारण तो बोलत हँव। कितना दिन कल फिर देखेंगे और चेंज कर देंगे। जगह वगह घूमने जाओगे हम? हाँ, आज जहाँ खाली रहता वो रहते हैं। हाँ। त चारा वारा देखी, चारा वारा सब ला देख के पानी की व्यवस्था ऐसे यहाँ ये किसान पानी देथे त वहाँ रुक जाथे। किसान मन वहाँ आप मन ला पानी देथे, त पैसा वैसा देथव कि नहीं देने है पैसा वैसा? अपन जन सेवा ओहू मन करथे, है ना? कर देथे, ओकर खातू हो जाथे, हमर पानी की व्यवस्था हो जाथे। वही तो पूछत हँव। तो पानी दे देथे, रख देथन भैया, वो का है, काकरो खेत में तो रखना ही है। हाँ, हाँ। पूछ पाछ के पानी दे रख देथन। बस आप मन हा बस तीनों झन बस आ हव? बस अभी बाकी मन सब इधर उधर हवे। हाँ, मतलब बहुत दोस्त यार है सब आसपास में। आसपास में है। हाँ। बहुत अच्छा चल रहा है धंधा बाबू। हाँ, वही तो पूछना हे, ऐसे करके आज हमन ह आए हन आप मन के चलो, पास। बढ़िया है। हाँ। तो ठीक है। हाँ, हाँ, ठीक है बाबू, ठीक। हाँ। ओके। चल, जा। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय। संगवारी हो, अब हमन ह काका मन के इंटरव्यू तो ले चुके हन, जैसे भी है अपन राय दिस हवय कि कैसे आथन जाथन, उठथन बैठथन, घूमथन एथी तेथी धंधा पानी के लाइन में, ऐसे करके। इमन ह साल भर रहिथन छत्तीसगढ़ में कि बताइस हे, जंगल वंगल साइड रहिथे इमन, शायद लगथे मोला। तो हमरो घर जाए के पारी हो चुके हे संगवारी हो, तो अब हमन ह घर की ओर प्रस्थान करबो। एक बार फिर से इखर आसपास के एला डाले भैया मन के सब ला का का हे दे, बकरी वकरी भेड़ी के पीला मन ह चरत हे आसपास में। और जाली घेर के रखथे। जाली वाली घेर के रखथे कि बोला कि मन ह देख सकत हो, ये दे, ये दे। ये पास आ तो, आ तो, कैप्चर कर दो यहाँ को। ये दे, भेड़ी, ये छेरी के पीला फंस गए हवय, ये दे जाल में। टोटा उटा ला मुड़के। डरे अंते तंते करत हे दे। देख सकत हो ये दे, फंस गए, निकलत नहीं है। ये दे, इसने में तो गोड़ हाथ फंस गए हे जिखर पूरा, ये दे। ये दे, फाइनली निकल गए हैं। चलो ठीक है, तब हमन ह जात हन, गुड बाय। इखर पास एक ठो कुकुर है, पीला वाला, देख सकत हो, वो दे। बंद कर। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।